धारे के लगे बैमान जुदास बैरी के लाने आपन सा गेरे बैरी के लाने आपन सा। आत्मा तो तत्पर आहे, परंतु शरीर दुर्बल। मैं जिसे चुना करबो ओहे जिसे होइछे उखे धरबा। गुरुवार प्रणाम। पेत्रुस तलवार के मन में रख। पिलातुस जाने लारे येसु मने आसल भाई मारे फारसी मने आसल भाई। पहला स्थान यीशु के प्राणदान के हुकुम देवल जाथे। हमरे राउर आराधना कराथी हे ख्रिस्त और रौरे के धनिया कहाथी। लेकिन की रौरे अपन पवित्र क्रूस द्वारा इस दुनिया के बचा ली। तोहरे मान ई मनुष्य ऊपरे का दोष लगा था? प्रणाम महामहिम राज्यपाल पिलातुस महोदय, यीशु हमारे राज्य में विद्रोह फैलाले। यो मंदिर के तोड़ के 3 दिन में तैयार कर देबो कहेला। का ई मान जे कहा था उ सच के? इकठिन कोनो जवाब ना के क्रूस देवल जाओ। प्राण दंड लगिन मोय कोनो दोष नहीं पावा थो। ई अपने आप के राजा कहेला। का तो यहूदी मन के राजा है किस? ठीक है कहा थी, मोय यहूदी मन के राजा है को। हमार नहीं। केकर राजा है किस? यदि मोय इस संसार में रहते होले मोर अनुयायी मोर लगिन लड़ता है और यहूदी मनक हाथ में मुके नहीं धरवाता है। ई धर्म आत्मा ऊपरे मोय कोनो दोष नहीं पावा थो, तोहरे मानी के जना। ऊ दिन शुक्रवार रहे, सब आदमी मान अपन अपन काम धंधा में व्यस्त रहे। लेकिन दूर यूनान देश के कचेरी पिलातुस के अदालत।